थ्व रेडियो नेपाल खः। नेपाल भाषाय् समाचारय् छिकपिन्त लसकुस, जि रचना श्रेष्ठ। नेकपा माओवादीया 8क्वःगु महाधिवेशनया निर्वाचन ज्याझ्वः थौं न्हिनय् तकया लागि दिकूगु दु। माओवादी केन्द्रया निर्वाचन आयोगया नायः विष्णु पुकार श्रेष्ठं थौं न्हिनय् 1 बजे तकया लागि निर्वाचन ज्याझ्वः दिकूगु कनादिल। केन्द्रीय दुजुलय् सहलह ब्याकेत नेतापिन्सं ई माग याये धुंकाः निर्वाचन ज्याझ्वः थौंयात लागि न्हिंतिं दिकूगु वय्कलं कनादिल। थ्वया न्ह्यः निर्वाचन आयोगं म्हिगः बहनी 8 बजे निसें 10:30 बजे तक केन्द्रीय दुजःया उम्मेदवारी दर्ता व थौं सुथय् 11:30 बजे निसें 4 बजे तकया लागि मतदान जुइगु यानाः निर्वाचन तलः सार्वजनिक याःगु खः। नेकपा माओवादी केन्द्रया न्हू नेतृत्व ल्यइकायेत निर्वाचन आयोगं मतदाता नां धलः सार्वजनिक याःगु दु। आयोगया प्रमुख विष्णु पुकार श्रेष्ठया कथं मुक्कं 1742 मतदाताया नां धलः सार्वजनिक याःगु खः। नां धलखय् ग्वसाः खलः, थीथी विभाग, ज्येष्ठ कम्युनिस्ट मञ्च, सल्लाहकार समिति व पार्टी एकता ज्याझ्वलय् ब्वति काःपिं व मनोनित प्रतिनिधिपिं दुथ्याःगु दु। माओवादी महाधिवेशनया म्हिगः बन्द सत्र विधान मस्यौदा पारित याःगु दु। बन्द सत्रय् विधान मस्यौदा दुत बियादीम्ह स्थायी समिति दुजः देव गुरुङं मस्यौदा पिहां वःगु न्ह्यसलय् लिसः बियादी धुंकाः विधान मस्यौदा सार्वजनिक पारित याःगु खः। लिसः बीगु झ्वलय् नेता गुरुङं विधानयात आः वइगु केन्द्रीय समिति अन्तिम रूप बीगु यानाः विधान मस्यौदा पारित यायेत इनाप यानादीगु खः। विधान कथं आः पार्टीया केन्द्रीय समिति 50 प्रतिशत खुल्ला व 50 प्रतिशत पूर्ण समानुपातिक यानाः मिश्रित निर्वाचन प्रणालीया माध्यमं ल्यइकाइ। नेकपा माओवादी केन्द्रया केन्द्रीय समिति 290 म्ह दुजः च्वनी। महाधिवेशनं केन्द्रीय समिति, केन्द्रीय समितिं पोलिट ब्यूरो, स्थायी समिति व पदाधिकारी ल्यइकाइ। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां राज्यया दक्व निकाय, तह, तब्का व संरचनाय् मिसा अधिकार सुनिश्चितता जूगु कनादीगु दु। नेपाली कांग्रेसया केन्द्रीय दुजः डाक्टर डिला संग्रौलां च्वइदीगु नेपाःमिया म्हगस अधुरै नांया सफूया म्हिगः उलेज्या यानाः प्रधानमन्त्री देउवां मिसायात आरक्षण अधिकार बीगुलिं नेपाल विशेष देश जूगु कनादिल। नेपाली कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवां केन्द्रीय कार्य समिति 10 म्हय्सित ल्यइकयादीगु दु। नेपाली कांग्रेसया विधान कथं सभापति देउवां केन्द्रीय कार्य समिति रामचन्द्र पौडेल, प्रकाशमान सिंह, विमलेन्द्र निधि, विजय कुमार गच्छदार, कृष्ण प्रसाद सितौला, डाक्टर प्रकाश शरण महत, डाक्टर नारायण खड्का, उमा रेग्मी, सुजाता कोइराला व मीन बहादुर विश्वकर्मायात ल्यइकयादीगु नेपाली कांग्रेसया मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेलं पिकयादीगु विज्ञप्तिइ धाःगु दु। नेपाली कांग्रेसया नेता रामचन्द्र पौडेलं अमेरिकी सहयोग परियोजना एमसीसी राष्ट्रघाती जूगु धकाः गुलिखे मनूतय्सं जनतायात भ्रमय् तयेत स्वःगु कनादीगु दु। तनहुँया खैरेनीटारय् म्हिगः ग्वसाःग्वःगु ज्याझ्वलय् नेता पौडेलं कम्युनिस्ट पार्टीया नेतातय्सं बांलाक मथूगुलिं अमेरिकां बीत्यंगु ग्वाहालि दिकूगुलिं थुकियात पारित यानाः राष्ट्रिय विकास यायेमाःगु कनादिल। ज्याझ्वलय् नेपाली कांग्रेसया केन्द्रीय दुजः गोविन्द भट्टराई, केन्द्रीय दुजः ध्रुव वाग्ले, कांग्रेस दुनेया कच्वं चीकाः पार्टी धेंधेंबल्लाः यायेगु ज्या ताःलाकेमाःगु कनादिल। नेकपा एकीकृत समाजवादी नायः माधव कुमार नेपालं देशया निंतिं इमानदार नकसां बांलाक ज्या यायेगु कनादीगु दु। तनहुँया भानु नगरपालिका 3य् ग्वसाःग्वःगु ज्याझ्वःयात नवानाः नायः नेपालं एकीकृत समाजवादी पार्टी दय्काः ल्याय्म्ह मिसा, आदिवासी, जनजाति लय्ताःगु कनादिल। ज्याझ्वलय् श्रम, रोजगार व सामाजिक सुरक्षा मन्त्री कृष्ण कुमार श्रेष्ठं थ्व लागाया विकास यायेत बजेट फ्यायेगु कनादिल। नेकपा एमाले महासचिव शंकर पोखरेलं एमाले विरुद्ध चाःहिकं घेराय्तःगु कनादीगु दु। नेकपा एमाले बाँकें म्हिगः नरैनापुर गाउँपालिकाय् ग्वसाःग्वःगु ज्याझ्वलय् महासचिव पोखरेलं एमालें देश, जनता, देय् व ह्यूपाःया पक्षय् ज्या यायेगु दाबी यानादिल। जनता समाजवादी पार्टी नेपालया नायः उपेन्द्र यादवं दलित पुचःयात आर्थिक, सामाजिक व राजनीतिक कथं सशक्त मयातले देशया गरिबी न्हंकेत समस्या जुइगु कनादीगु दु। पार्टी समाजवादी दलित मुक्ति संगठन नेपालया राष्ट्रिय मुँज्याया म्हिगः जनकपुर धामय् उलेज्यानाः नायः यादवं मधेस आन्दोलन सुं मन्त्री दय्केत जक मखुसें दक्व कथंया विभेदयात न्हंकाः समतामूलक समाज दय्केगु कनादिल। राष्ट्रिय योजना आयोगं दार्चुलाय् न्ह्याकूगु योजना व आयोजनाया बारे जानकारी कायेत ज्याझ्वः न्ह्याकूगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां अतिकं च्यूताः काःगु लिसे गुंगू जिल्लाय् ज्याबारे सीकेत आयोगया न्वकू डाक्टर विश्वनाथ पौडेलया लिसेया पुचलं दार्चुलाय् मुँज्या याःगु खः। थ्व हे दथुइ न्वकू पौडेलं दय्काच्वंगु महाकाली लोकमार्ग दार्चुलाय् टिंकर खण्डया अनुगमन याःगु दु। संचार तथा सूचना प्रविधि मन्त्रालयया सचिव डाक्टर वैकुण्ठ अर्यालं कर्णालीया तथ्यगत बुखँत नीति निर्माणय् ग्वाहालि बीगु धयादीगु खः। तुलसा देवी हरिहर फाउन्डेशनया ज्याझ्वलय् वय्कलं कर्णालीया पंगःया सत्य तथ्य बुखलं सरकारयात नीति निर्माणय् ग्वाहालि दइगु भलसा प्वंकादिल। नेपाल पत्रकार महासंघया पूर्व सभापति डाक्टर सुरेश आचार्यं प्रेस काउन्सिलय् पार्टीया मनोनियुक्त जुइगुलिं धिसिलाक्क न्ह्यावने मफुगु कनादिल। संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीं सरकार प्रेस व विचार स्वतन्त्रताया पक्षय् दुगु कनादीगु दु। अनलाइन पत्रकार संघया 11क्वःगु साधारण सभाय् अनलाइन सञ्चार माध्यमं देय्‌या सञ्चार लागाय् आपालं थःगु भाला प्वंका वंगु वय्‌कलं कनादिल। वय्‌कलं अनलाइन सञ्चार माध्यमयात नं लोककल्याणकारी विज्ञापन बीत सरकार तयार जूगु कनादिल। नेपालय् म्हिगः 382म्ह कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालय कथं 252म्ह संक्रमितपिं उसाँय् जुयाः छेँय् लिहां वंगु दु। आःतक संक्रमण मुक्त जुइगु दर 98.8 प्रतिशत थ्यंगु दु। म्हिगः कोरोनाया हुनिं सुं नं मसीगु मन्त्रालयं धाःगु दु। चीन लिसे थीथी देशय् एमबीबीएस ब्वनाच्वंपिं कोरोनाया हुनिं लिहां वःपिं ब्वनामिपिन्त नेपालय् ल्यं दुगु आखः ब्वनेगु व इन्टर्नशिप यायेगु दइगु धाःगु दु। मन्त्रिपरिषद बैठकं थ्व विषयलय् सैद्धान्तिक सहमति बी धुंकूगु दु। मन्त्रिपरिषदं चीन लिसे मेमेगु देशय् एमबीबीएस ब्वनाः लिहां वःपिन्त नेपालय् ल्यं दुगु आखः पूवंक ब्वने दइगु व्यवस्था याःगु दु। रेडियो नेपालं समाचार क्वचाल। सुभाय्।